मृतगं रसं तस्मै सरस्वती दुहे क्षीरकं सर्पैर्मधुदकं भावमाने स्वस्तेनीः सुदुःखायि पयस्वतीः ऋषिभिः समृतो रसः ब्राह्मणेष्वमृतगं हितं पावमानेर्दिशन्तु नः इमं लोकमतो अमं कामान् समर्दयन्तु नः देवीर्देवैः समाभृताः पावमाने स्वस्तेनीः सुदुःखायि कृतश्च्युतः ऋषिभिः समृतो रसः ब्राह्मणेष्वमृतगं हितं येन देवा पवित्रेण आत्मानो पुनते सदा तेन सहस्रधारेण पावमान्य पुनन्तु मां प्राजापत्यं पवित्रो तदोध्यामुगं हिरण्मयं तेन ब्रह्मविदो वयं पूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रसुनीति सहमा पुनातु सोम स्वस्त्यावरण समीक्ष्य यमो राजा प्रवृणाभिः पुनातु मां जातवेदा मूर्धेन्त्या पुनातु तच्छयोरावृणीमहे गातं यज्ञाय गातं यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वञ्जिगादुभेषजं शन्नो अस्तु धिपदे सञ्चतुष्पदे ओम शांति शांति शांतिः वास्तोस्पदे प्रतिजानि यस्मान् स्वावेशो अनमेवो भवानः अनवाद्यं वास्तोस्पदे प्रतिजानि यस्मान् स्वावेशो अनमेवो भवानः यत्ते महे प्रजन्नो दश जषण्णे द्विपदे सञ्चतुष्पदे वास्तोस्पदे शक्मया संसदा ते साक्षी महेन्मया गाधमत्या आवहत्यो गोतियो गेवरन्नो यूयं पाद स्वस्तिभिः सदा